जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो आज हरे विसर्जन के दिन, जवारा विसर्जन के दिन, तो मैं चलत हों अपन बुआ घर विसर्जन में। मतलब विसर्जन नहीं है आज, ओकर घर आज हवन पूजा है। मतलब आज 10 तारीख, हाँ, 10 तारीख हरे, आज ओकर घर हवन पूजा होही। एक दिन बाद होवत वहाँ, पता नहीं, दो तीन ठो बलौदा कार्ड आए वहाँ, एक दिन बाद होवत हे। अउ का कारण से होवत, मोला खुद नहीं पता। तो आज वहाँ अष्टमी है, हवन होही संगवारी, अउ वहीं जाए बर हमन हो चुके हैं रेडी। तो वहीं जाने वाला हों मैं अभी, अउ मोर मयारू भी रेडी हो गया, मैं भी रेडी हो चुके हों। ये देखो, ये वाला साड़ी पहने हों, अउ ये देखो चूड़ी कंगन, पूरा रेडी हो गया। ये वाला जो मोला गिफ्ट में मिले रहिस ना, मयारू दे रहिस हे, ओ हार अउ कान के भी पहने हवों। तो चलो चलथन, आप मन ला दिखाहूँ आगे वीडियो में, बने रहू। मोर दीदी, बहिनी, बुआ, चाची सबसे मिलवाहूँ, अउ सब कोई आहे, रेशमा भी आहे, अउ ओकर बेटी, पुचकी बेटी भी आहे, अउ वंदना के रुद्राक्ष बाबू भी आहे। आप मन ला सब ला देखाहूँ, मिलाहूँ, तो बने रहू ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो, ठीक? मिलथन, कैसे दिखत हों तेला कमेंट करके बताहू, ठीक है? तो संगवारी हो, मैं खाना पीना खा चुकी हूँ, बर्तन वर्तन भी धुल के। और देखो मोर पति देव वहाँ पर बैठे हैं जी, आ तो एक सेल्फी ले लेथन, आ जा। तो चलो एक सेल्फी ले लेथन, आगे हम लगा लूँ, देख लूँ, ठीक है? पहुंच चुके हों बुआ घर। अउ एदे चाचा हवे, चाचा आगे हे, अउ एदे रेशमा भी आगे हे, वंदना भी आगे हे, रुद्राक्ष बाबू का हे, अउ हवन होवत हे। एती हवन होत हे, चलो आप मन ला दिखा दो। तो हवन चलत हे। ये देखो, हवन चलत हे एती। अब एती बर सब कोई हवे, गर्मी में परेशान हो गए, लाइट ऐन वक्त में बंद हो गए। अब प्रसाद ला धर के बैठे हे। अब साक्षी, वो वंदना, अउ वो पुचकी सो हे, धुकत हे हमर दीदी हे, अउ वो रुद्राक्ष ल पानी पिलात हे, वो भी बॉटल में करके पियात दादा, लइका ल बॉटल में करके पियावत हे। अउ चाचा ल देखो का खावत हे। संगवारी हो, देखो पुचकी सो उठ के। कहाँ गई है? नानी घर। नानी घर आई है। जब 2 महीना, 3 महीना पहले आइस त एक कना वैसे गोदी के लइक रहिस हे, अभी एक कना बड़े हो गए ना। अब एकदम देखा। ये ना, इसमें बैठ के ही, इसमें। इसमें बैठा कर हम दोनों को। Hello guys. हाँ, संगवारी वाला तो ना। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। जैसे सब कोई है, पूरा जय जोहार संगवारी हो। गर्मी के मारे, गर्मी के हालत खराब हो गई। पंखा कोई काम के निकाल के फेंको है, लाइट बंद हो गई ना। या, कहाँ गई है? नहीं है। ओ देखो कैसे रो रही है, देखो तो, देखो तो। हाँ। गर्मी परेशान हो गए लइका। चलत हे, आरती होवत हे अंदर में, तो चलो आरती में शामिल हो जाओ आपो मन। तो अभी हो चुकिस हे आरती, यहाँ पास फिर हुआ। आरती भी हो गए, पूरा संपन्न आरती हो गए। होवत हे परेशान गर्मी में, ना पूछी, परेशान हो गए या कहाँ गई है? घुमू आ गई है। लड्डू, मोनांचू, अति रुद्राक्ष ल देखो। नहीं, नहीं, नहीं। हाँ, ओकरे से सिंपल कपड़ा पहन के आ, बस भारी गर्मी लगथे तोला। बूची, बूची। सब मतलब, हाँ, देखे ओकर मम्मी। कैसे अपन कैसे पहने, अपन बेटी कैसे पहने, एकदम सही है, बोले कि लइका थोड़ा सही, कैसे करी? हाँ, लइका नहीं सहेगा। खुद ये वाला पहना लेना। नेट वाला आत रे, ये देखा पलारी के पकड़ रे, रोन लग गई। हाँ, पूछी। बीच में। चल, डांस करके दिखा। डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा, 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 डिगी, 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 डिगी। तोर दादी कैसे गाना गाथे? हैं। दादी है? कैसे गाथे गा? मन डोले मगुनवा। कब आथस, कब जाथस? एकर दादी बने बने गाना गाथे। मैं कब आथों, मैं कभी भी आ जाथों, कभी भी चल देथों, हरे। आ है, पता नहीं कहाँ है। ले, तू हाँ, वहाँ। डिगा रे, डिगा, डिगा, डिगा। लइका ला खिलाए हो, सब माई पिलाए। तोर दादी कैसे गाथे, बता। चल बता। मैया पाँचों रंग, पाँचों रंग करे हे सिंगार। और रुद्राक्ष ल देखो, गर्मी में दोनों लइका परेशान हो गए। दोनों लइका हो गर्मी से एकदम परेशान हो गए हो दादा। माता रानी के मंदिर है। चलो बैक कैमरा दिखा। पूजा कमरा जहाँ जवारा बोआ हवे। अब एती सगा मन बैठे हवे। देखो, अबे लइका मन ला खेलावत हवे। की रानी ल हमर, है ना बाबू? कहाँ ये? घूमने? अउ ओती सब कोई बैठे हवे। बहुत ज्यादा गर्मी है। पुची, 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 पुची। पुचू। कैसे लड़ाई होवत हे, ले दे दोनों भाई बहन हे। ओ भाई मेरा भाई, सागर सुन गाना सुन। ये तो है। क्या कर रही बेटा? भैया है क्या? हाँ, भैया है। भैयू है क्या? अरे बाप रे, क्या कर रही है? देख के भैया। पकड़ दे। आप खाना। हेलो। खुश रहो। हाँ। ए, कैसे देख तो भोको। ओती देखो कैमरामैन के कमी नहीं। तो यार मन भाषा ले एक दूसरा के, है नहीं? मोर हरे कहाथे, दोनों कर सेम खिलौना है, तो ओला लगत कि मोर है, लेकिन ए, कैसे कर लिए? कैसे कर रही है? इधर, इधर, इधर। अब सिखा दे ना, गेज, गेज। सूर्यांश, ए, रुद्राक्ष को सिखा दे। ए भाई। फाइनली संगवारी हो, लाइट आ गे। देखो, हालत खराब हो गया। लइका मन तो मस्त मगन हो गे भैया, मतलब थोड़ा के, थोड़ा के, थोड़ा के नहीं मारत लट्टू भैया। खुश रहो, मस्त रहो, भगवान कल्याण। ए भैया हरे पंडा। हमर पंडा बैठे हवे, हवन पूजन सब हो गे। अबे ते मन बैठे हवे, केहू मन पंडा बैठे हवे। बम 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 बम। वंदना ह खेलावत हे, मौसी ह खेलावत हे, पुचकी रानी ला। ये झाऊ, झाऊ। कैसे हंसती ले? हम छत्तीसगढ़िया। वंदना और ये रेशमा देख। पुची, पुची। अभी हमन एक जगह बैठे हन, ये वंदना में और रेशमा भी है। ये सेवा वाला है ना, गोठ बात चलत हे हमर मन के लंबा लंबा। ना वंदना? हाँ। वंदना ते कौन कौन ससुराल के हस बता तो। नवापारा। तो अब्बड़ झन मन पूछथे ना, तेकर सेती बतात हों। अब्बड़ झन मन पूछथे कि वंदना अपन मइके में रथे का, तो वंदना अपन ससुराल में रथे, बता देथों, मइके में नहीं रहे, ठीक है। नवापारा ओकर ससुराले हरे। अउ मइके भी है नवापारा, लेकिन ससुराल भी है आजकल नवापारा। चलथे सब उसने। तो उनके से नयापारा मइके अउ ससुराल दोनों हरे, ठीक है। ससुरालेच में रथे, ठीक है। रूम में आ चुके हैं, चाय पानी पियत हे। देखो सब कोई हा, हमर घर बेटू खेलत हे नीचे में। देखो मोर चुन्नी क्या कर रही है, ये देखो, इसकी देखो, ये देखो कैसे उठ गए, देखे। है ना? ये देखो सब कोई, अउ ये चाय पियत हे, फिर फूफा सोए हवे। बहुत ज्यादा गर्मी लागत हे संगवारी हो। तो अभी दिखत हे, दिन भर में कहाँ के चहुआ, धर्मेंद्र बाबू हा, आवे थी रिंकी दीदी भी आवे, देख सकत हो। कहाँ के रहते हैं? कहाँ के रहे? मेरा क्या ना, मेरा। रहता फोन करे। अरे अपने पापा बार बार फोन करते। ए संगवारी हो, रानी इतना लेट से आहे, जल्दी आती तो कम से कम कुछ तो ब्लॉग बनाती। तो अबे बना हो, ब्लॉग चल रहे का? ब्लॉग बनाही करके जल्दी बुला, अभी लेट से आवत। नहीं, ब्लॉग जा चुके हैं, लाइव पहली बार व्लॉगिंग करत हूँ। अउ हमन आए कुछ खाए पिए बर। देखा हमर मयारू मन का खवाथे, ते सबसे पहले तो मैं हा कुछ ठंडा पीना चाहत हूँ, गन्ना जूस। और देखा, देखो कैसे ज्यादा तो चलो। राक्ष कैसे पिए बर इतना लगर लगर करत हे, देख सकत हो, ठंडा ठंडा गन्ना जूस, है ना बाबू? एती रेशमा, एती मयारू कैसे देखत रुद्राक्ष ला। ये देख ना कैसे रुद्राक्ष पिए बर अच्छा लग रहा है। वहा, वहा, वहा। मन गन्ना गन्ना जूस पी रहे हैं सब कोई, हाँ। चाचा मन भी हवे। तो देखो रोड के ऊपर है, शायद आप मन ला दिखत हे, आवत हे, रुक दिखात हो आप मन ला। तो दो गिलास और बना दो भैया। आवत हे नानी नाना चाची। तो संगवारी हो, अभी हमन चलत हन दिशा घर। बहुत अच्छा लगत हे, ठंडा ठंडा हवा चलत हे। अब अभी पीछे देखो, रेशमा को वंदना, वंदना, वंदना अपन जीजू सन बैठे हवे। ये देखो। पहुंच गए, ये देखो, सब्बो झन ह, सब झन ह पहुंच गए एके दरी ले। तो छोटे बुआ मन के घर आवे कर लैला, वो हे, देखो लैला। इतना सुंदर दिखत हे बलौदा बाजार ह, है ना? रात को के सब गोठ बात चलत हवे संगवारी हो। डबल पैसा। कुछ रिपीट नहीं होय का? सबके वार्तालाप। चलत हन आरती में, आरती शुरू हो चुके हे, चला कहूँ मना। आरती हो चुके हे। देखो माता रानी ला आप मन ला एक बार फिर से दिखा देथों। जंवारा मन हे, कितना सुंदर। कोई जंवारा मन ला, जय माता रानी। संगवारी हो, तो आप मन ला उतना टाइम बोले बर भुला गे रहों। आप जम्मो संगी संगवारी मन ला रामनवमी के बहुत सारा शुभकामना अउ बहुत सारा बधाई हो। अब एती हमर पुचकी रानी मन ह। संगवारी हो, पिछले मोर वीडियो ला देख के बहुत सारा मोर संगी संगवारी मन ऐसे कमेंट कर रहिस कि दीदी तेहा आरती करत हस त अपन सिर ला काबर नहीं ढके हस, हर सिर में पल्लू रख के करना चाहिए ऐसे करके। तो मैं सब झन ला बता देथों, वैसे बहुत सारा झन मन तो खैर जानत होही, लेकिन कुछ कुछ मन नहीं जाने मन ऐसे कमेंट करे हे। तो जंवारा घर में सिर नहीं ढके जाए माता के सामने में, तो मैं ह नहीं रखे रहूँ। वहाँ गे रहूँ अपन देवरानी के मइके, अपन बुआ घर के भी देखे हो, तो ऐसे कुछ कुछ मन कमेंट करे रहिस हे, तो ओकर बात ला खैर मैं कमेंट में रिप्लाई कर दे रहूँ, लेकिन एक बार आप मन ला अउ बता देथों कि कई झन ला नहीं जानकारी रहा, बहुत सारा ला तो खैर पता है। तो जंवारा घर में ऐसे सिर में पल्लू नहीं रखे संगवारी हो, ई कारण से मैं नहीं रखे हूँ। तो ठीक, आप मन जान गयो। तो तो वीडियो ला अतनी दूरिया तक रखथों, कैसे लागिस कमेंट करके बताओ, अच्छा लागिस तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब। अउ तो चलो कल मिलथों संगवारी हो नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।